जय ब्रह्मा जी सा, मूं गोपाल और आज है मोरो व्लॉग रो डे 6। जय ब्रह्मा जी री सा, मूं डिम्पल। तो आज ती थोन यूट्यूब माथे बे व्लॉग देखवान मळी, एक वे ये मिनी व्लॉग, एक वे ये मोटो व्लॉग। मिनी व्लॉग में वे ये जो मारी डाइट जो मूं ले रही हूँ, जो कि मूं हात दाड़ा अलग-अलग डाइट लाऊं, क्योंकि मन ठा है कि एक ही खाणो खाए खाए कोई भी मनखे वो खाणो ऊब के रो है। तो ओ डाइट खूब हाई है, खाली मिनिमम चीज ही जो थोरे घर में थोन डेली यूज में मळे ही री, जो आपणे खाली किचन हुदी जाणो है वे डाइट बनावणी। थे मारे हाथे आ डाइट चैलेंज स्टार्ट करो। ओ 7 डेज रो डाइट प्लान चैलेंज है, जण में मूं हाते हात दाड़ों रा अलग-अलग थोन डाइट देऊँ, पूरा-पूरा दाड़ा री। अन अण चीज में थे मारे हाथे ट्राई करो, अन in the end of the month एक महीना डाइट लेन मन केजो कि थोरो वेट कतरो कम हुगो। तो मैं आज भी 5 बजे जाग गया था रोज का ज्यूं, अन मैं 5 बजे जाग गया परा, क्योंकि जिम वेगो जाणो पड़े, पासो आवणो पड़े, ऑफिस भी है, मारे क्लासेस भी है, घरे भी काम है। वो थी थोरे भाई री प्री वर्कआउट मील, मेली दीदी री मारी प्री वर्कआउट मील, अठे थोरे भाई जिम वास्ते हुआ रहा था रेडी। तो मैं बे जणा जिम हारू निकली रहा था। आज मारे हतो कार्डियो, अन अणोरे काम तो मैं नी पूछी, तो मन ठा नी है। तो मैं बे जणा जिम हारू रेडी हुआ रहा था, आया रहा था घरे, घरे आवे मारे बनाणो टिफिन, अणोरे बनाणो शेक। तो मैं बे जणा किचन में आवा रहा सुबह सुबह, तो बे जणा एक बीजा री हेल्प करीन फटाफट काम पटावा रहा। क्योंकि बेयो रे पसे घणो काम वी है, बेयो पाए टाइम नी वे, तो 9 बजे तक ऑफिस जाणो पड़े। अन मारे पाए तो लास्ट टू लास्ट 12:30 बजे रो टाइम वे सब काम पटावा रो, क्योंकि 1 बजे थी मारे क्लास चालू वे री, तो 1 बजे थी लेन 6 बजे होती मारी नॉन स्टॉप क्लास है, वणे रे साले खाली मन पाणी पीवा रो टाइम मळे। पसे खाली 7 बजे मारी एक ब्रेक है 1 घंटा रो, जिनमें मारे बेयो रो अलग-अलग पूरी डाइट बनावे तैयार करनी पड़े, जतरू भी है वतरू में काम करूँ। तो अठे मैं फटाफट फटाफट हाक काटी रू तू, एणो रो शेक बनावता था, अन मारी भी थोड़ा घणी जो भी मूं कहती थी वो फटाफट फटाफट हेल्प करता था। हाक बीजू काटी रू तू, मैं हाक समकी रू तू, हमें मारे मोड़नो तो आटो, क्योंकि बनावनी थी बाटी। तो आज मैं बनाई तो हाक में गोभी, टमाटर अन गाजर रो हाक अन बाटी, क्योंकि आज को मैं घणो टिफिन में भरियो नी तो, अन जो वणारो जो डाइट है, जो भी सेकंड डाइट भी है, वो भी हती री। तो सब मैं फटाफट फटाफट हाक बनाई रू तो, मारे हाक काटी रू तो, अणोरी भी जो भी हेल्प करनी थी वो कीधी री, दूध वूध गरम कीधो रू तो, क्योंकि सब भेळो रो भेळो से पटावणो पड़े, नी तो पसे टाइम रहतो नी है, पसे मूं पोतरा ऊपरी तो दूध वेस्ट वे जाए। तो मैं अठे मारो काम पटाई हूँ। अन हाथे हाथे मूं एक काम रे हाथे हाथे चार पांच काम करती जाऊँ, क्योंकि ज्यूं टाइम मळे ज्यूं मारे काम पटावणा पड़े। अन अठे सब वो रो तू, अन अणे मन कोई काम हारू बार बोलाई थी, तो मूं गी थी बार कि भाई देखे ना हो काव काम है, आटा वाटो गिरे करे। अठे आवे देखियो कि गैस गियो रो तो, तो पसे फटाफट गैस लगायो रो तो, वो तो ठीक है, मारे पास सेकंड बाटलो हतो रो भी तो आज टिफिन अन खाणो सब यूज रो। गैस वैस सेट कीधो रो तो पसे ए गया रा था झीलवा, जग में मारो सब काम पटाई रो तो, मारो हाक बणे रेडी तो, आटो मोड़ियो मैं फटाफट बाटी बनाई अन टिफिन पैक कीधो। क्योंकि पसे मारो खाणो अलग बनावणो तो, तो आज खाली अणोरो खाणो बनावणो तो, मारो खाणो तो आज मारे सणो रो हाक खावा रो तो, मारो खाणो अलग बनावणो तो, अणोरो खाणो अलग बनावणो तो, अणोरो खाणो मैं पहला बनायो तो, मारो खाणो तो मैं बाद में बनायो तो। ओ तो अणोरो टिफिन, बे मील, एक फ्रूट, ड्राई फ्रूट, हाक बाटी, ए जिम ऑफिस वास्ते हुआ रहा था रेडी, अन जाई रिया था ऑफिस। अणोन ऑफिस में मैं कीधो मारो नाश्तो। तो आज का मारा नाश्ता में तो मूंग दाल रो चीलो, अतरे ढोसो, मूंग दाल रो ढोसो। घर री ओ हालत पड़ी थी, अन मारे घर री हमेशा ही सो हालत वे, मन नी ठा के मूं काव करूँ। मूं घणी ट्राई करूँ कि आज घर घणो गंदो नी वी है, घणो गंदो नी वी है, पण वणे करती होमो तैर घणो गंदो वी है, क्योंकि मूं होसूं के गंदो नी करनो, घणो गंदो वी है। आज तो होमवार, तो मारे जाणो तो मंदिर, तो मूं घर ने अणी हालत में छोड़ी मंदिर गी री थी, क्योंकि पसे बाद में पूजा नी वी है, तो मूं उठे मंदिर आई री थी। अन मोरे मंदिर में गणपति बप्पा री मूर्ति है, जो गणपति बप्पा एक पग माथे ऊभा है। अठे महादेव जी री वेती थी पूजा, अन आज घणी भीड़ थी पूजा में। आवता री वेळे मारे लेणो तो हाक, तो मूं हाक लेने सड़ी थी, क्योंकि पसे नीचे आवा रो टाइम मळे नी। पसे आई घरे, घरे आवे ने वगड़ोला घर री थोड़ी हद्दार वाली कोशिश करती थी, पण एक चीज मारे हारू हाई थी कि मूं बोरीवली थी जब मैं होसिन राखी तो मारा जे कपड़ा धोवा रा पड़ी है, बे मशीन कपड़ा भेळा हुआ था, मूं शुक्रवार रात रा गी री थी, तो मूं ठेठ आई थी रविवार रे रात रा आई थी, पण एक काम आवू के थोरे भाई मारा बे मशीन कपड़ा धुएन राख्या था, धुएन अच्छी तरह थी हुकविया रहा था, तो वो मारे नी करनो पड़ी। तो मैं फटाफट फटाफट सब कपड़ा लीधा, धोवा धोवा रा अलग कीधा, नी धोवा रा अलग कीधा, उसरिया कपड़ा अलग कीधा, वो सब पटायू। सादर वादर बेडशीट वणी सब धुएन राखी थी, मारे कोई आवेन करवा री जरूरत नी थी पड़ी। तो जो भी मारा कपड़ा जो हता हाथे था वे, अन वणारा एक बे जोड़ी बाकी थी वे, बाकी सब कपड़ा वणे धुएन राखे थे, मारा कपड़ा, अणोरा कपड़ा, जिम रा कपड़ा, क्योंकि सब कपड़ा अलग-अलग धोना पड़े, नहीं तो सब कपड़ा खराब वे रहा है, बेडशीट्स, तकिया रा कवर, कुशन सब। अन अणा हुकवेन भी राखिया था अच्छी तरह थी। तो वो मारो काम पटियो तो रू, एक काम तो मारा पटी नी रियो तो पसे मैं मारो कीधो ब्लैंकेट साफ, ब्लैंकेट होमटे करेन पसे सब बेडशीट वेडशीट ठकोणे कीधी, जो भी होमटे वाला कपड़ा था फटाफट फटाफट कबट में भरिया, क्योंकि मूं जो हेमो लेन गी थी वो भी लारे यूज पड़ियो तो, अजे हाग लेन आई थी वो हाग बनावणो पड़ियो तो। आज मारी 2 बजे एक मीटिंग भी थी, तो मूं वो देखती थी कि मीटिंग करे चालू वेवा री थी, तो मीटिंग ने जे टाइम तो जब तक मूं सब बीजो काम पटाऊँ, 1 बजे क्लास थी, सादर वादर झटकी री थी, बेडशीट साफ कीधी री थी। अठे मारो एक तकियो है ने एक नी है, कणा ही ने, क्योंकि मने तकिया ने होजनो पड़े है। वो पड़ियो वे अड़ीस कड़ी, तो वो अठे मळियो रो तो तकियो है। तो अठे मारो पूरो बेडशीट मैं साफ कीधो रू तो, लैपटॉप वैपटॉप साफ कीधो रू तो, जो भी मारो हेमन मूं लेन गई थी बोरीवली वो यूज पड़ियो तो, क्योंकि रात रा लेट आई थी तो अभी यूज नोखियो तो वो सब ठिकाणे कीधो। हेमन री थैली थी, हाग री थैली थी, वे सब ठिकाणे कीधी, बॉटल वॉटल, चार्जर वार्जर सब यूज पड़ियो है, क्योंकि टाइम is नी वेतो तो जो काम जतरो जल्दी वेतरो करूँ। तो जरी भी मने टाइम मळे तो मारे घर पूरो साफ करनो पड़े। अने बाद में लीधो तो झाड़ू, झाड़ू वाड़ू ले करे, हाँ, मारी रो तो पोतो, पण पोतो मारवा री क्लिप लेणी मूं पोतरो नी री, क्योंकि मने पोतो मारनो गति पसंद नी है। अन थोन जो काम करनो पसंद नी वे, तो ही थे वो काम करो, तो थे हजमो रहो कि थे मोटा हुआ रहो, थोरी जिम्मेदारी थोरा करती घणी मोटी है। तो पोता रे बाद अठे पूरो तो मारे खाणा रो टाइम, जब हाग झाड़ू पोतो वो, जब मैं मारो हाग बनाई तो आज तो मारे हाग में सणा, बाटी, सैलेड, होजरा में खाणा में हता सणा, जो कि फीका सणा आपे किया वो। पसे 6 बजिया रा था, 7 बजिया रा था, मारी सब क्लासेस पटी री थी। मां पे 1 घंटो तो जिनमें मारे अणो बे जणा रो खाणो भी बनावणो तो, मां बे री अलग-अलग डाइट, अन वो खाणो खाणो भी तो, क्योंकि मूं मोस्टली 8 बजे बाद खाणो नी खाती हूँ। तो रात रा 8 बजे बाद नी खाती हूँ, सुबह 9-10 रे पहला नी खाती हूँ, तो मारे अल्टरनेट फास्टिंग भी हुई री। तो अगर थे डाइट करो तो अल्टरनेट फास्टिंग करनी थोरा खूब जरूरी हुई है। जितरो हुई है अतरो ट्राई करो कि जल्दी खाणो खवराए रो। तो मैं अठे दाल पलाड़ी री थी, सावळ भी पलाड़ी रा था, अने अठे जो सोया वड़ी वे भी पलाड़ी री थी, क्योंकि मारे आज वणवा रा था सोया वड़ी fried rice, soya chunks fried rice, जो भी हाग था मैं सब लीधा था। मने तो शिमला मरचा अने नोखणा हा लागे, तो मैं खाली शिमला मरचा लीधा था, मक्की रा दोणा, जो अपणे मारवाड़ मक्की आवे, वणा रा दोणा आवे, तो वे भी अठे मळे, हाँ, तो मैं वे ही लाया रा था। वणा ने मूं नोखूं हमेशा। तो अठे वही रीते तैयारी, मारा सावळ गाळिया रा था मैं गरम पाणी करीन, पसे सावळ में मेलिया रा था माथे, क्योंकि सावळ वणीन मारे पाणी बार काढीन पसे वणना था। अठे मैं आटो भी लीधो तो, पण पसे मने याद आयु कि मैं आटो मोळियो हतो, तो मैं आटो मोळियो ने राखियो तो पसे मैं फटाफट फटाफट रोटलो वणियो, रोटलो वणीन मैं नोखियो तो तवा रे माथे रोटलो, क्योंकि मारे जे दाल बनावणी थी, मारा राइस बनावणा था। जब तक तवो गरम वेतो, जब मैं कुकर भी दुए साइड में कीधु रू, अन कुकर में दाल मेली री थी कि जरी भी गैस फ्री वेते इस मूं फटाफट कुकर चढ़ावू रू। तो वठे मारा सावळ ऑलमोस्ट वणिया रा था, थोड़ा बहुत बाकी था, तो वे वणता था जब मैं रोटला री चपटी वपटी भरीन तैयार कीधी री थी। तो थे केड़ो रोटलो वणावो मने कमेंट में केजो, क्योंकि मारे तो घरे घणो नैनको इस रोटलो वणे। मूं मा मम्मी रे घरे तो घणो ही मोटो रोटलो वणावती, पर अठे कोई खावा वाळो नी है तो नैनको इस वणे। अन मूं तो मोस्टली रोटलो गत्ती नी खाती हूँ, मने घणो पसंद है, पण मूं नी खाई सकती, क्योंकि अगर मूं रोटलो खाऊँ तो मारे जो वेट लॉस माथे मूं हूँ वो डाइट नी हुई है, क्योंकि अगर थे वेट गेन माथे हो तो रोटलो थोरे हारू सबती बेस्ट डाइट है, क्योंकि वो खूब हैवी हुई है, वणमें घी आवे, दूध आवे, मलाई आवे, तो वो थोरे हारू खूब how है। पसे मैं अठे दाल कुकर में साइड में कीधी री थी, मारी जो सोया वड़ी थी वे भी अच्छी तरह थी फूली री थी, तो वे उन्होंने मैं काटे काटे टुकड़ा कीधा रा था, क्योंकि सोया वड़ी फूली जर घणी मोटी वे परी, तो अगर मूं टुकड़ा नी करूँ तो सोया वड़ी से मारे मूड़ा में आवती रही मोटी मोटी। तो मैं वणारा सब टुकड़ा कीधा था, जब मारे सावळ भी वणे तैयार हुआ रा था, रोटलो भी तैयार हुआ रा था, तो सावळ मैं काढ़िया रा था बाहर, वण में नोमी तो थोड़ो ठाडो पाणी, ताकि वे चिपके नी। अन पसे सावळ मेलिया रा था साइड में। अठे मारो रोटलो भी वणीन तैयार तो, तो मैं फटाफट रोटला ने बाहर लीधो, सोपड़ी ने तैयार कीधो रो। जब तक रोटला ने बे गैस खाली हुआ रा था, मैं एक माथे चढ़ायो सूलो, बीजा गैस माथे चढ़ायो कढ़ाई। कढ़ाई में जो भी मारे हाग काटो तो, जो भी सोया वड़ी थी, वे मैं फटाफट फटाफट हेकी री थी। अन अणे हारू एक मूं स्पेशल मसालो तैयार करूँ। तो जरी भी मूं अणी रेसिपी नोखूँ, मूं थने वो मसालो बतावू रो कि अणमें थी कां मसालो यूज़ करिए को। एकदम थोड़का तेल में मैं हो जो हाग हेकी रू दूँ, क्योंकि घणो तेल खाऊँ तो मारे कोई मतलब नी है डाइट रू। थोड़को नमक अन जो मैं मसालो तैयार कीधो था वो अन सावळ नोखे मारा सोया वड़ी फ्राइड राइस रेडी था। मैं वणो मारा वाटका में काढ़ दिया, क्योंकि मारे खाणो तो फटाफट, मारे क्लास रो टाइम ऑलमोस्ट वो रो तो 8 बजे मारी क्लास थी। तो मैं मारा सोया वड़ी लीधी अन ओ हतो मारो आज को खाणो, जो कि हता सोया वड़ी फ्राइड राइस। अन थोरे भाई रो भी मैं खाणो फटाफट हाथी हाथी तैयार कीधु, तो ओ हतो थोरे भाई रो खाणो। ए वेट गेन माथे है तो अणोरे कोई भी हेले, अणोरे कोई भी मूं जो भी बनाऊँ वो अणोरे सब हेले, क्योंकि मोस्टली मारे प्रोटीन खावा रो वी अन कार्ब्स नी खावा रा वेता, तो प्रोटीन अणोरे कम आवे रो। पसे आज थोरे भाई केन फसिया, थोरे भाई मने कीधु कि मूं यार खाणो खाइन हूँ तो मारे खाणो डाइजेस्ट नी वेतो। मैं को ठीक है, मूं थोरे खाणो डाइजेस्ट कराऊँ, मूं केवूँ वो करो। मैं हाग लाई है तो मूं सब हाग पैक करीन, साफ करीन फ्रिज में मेले री, तो एक काम करो, वासण धोवा रा। तो हमें लाई केन फसिया, ने धोई तो ही बळेण, धोई तो कोई बळेण नी, तो फटाफट फटाफट एने वासण धोई रा था। अन जरी भी मूं अणने कोई काम भणाऊँ तो काम करे रो, क्योंकि अणने ठा है कि अगर मूं ऑफिस जाऊँ तो अणे रे मारा करती तीन ऑफिस वधारे घरे काम वी है, क्योंकि मारे घर भी देखनो पड़े, मारा काम भी देखनो पड़े, मारा वी डाइट भी देखनी पड़े, मोस्टली खाणो मारे से बनावनो पड़े, पण खाणो बनावनो कोई खास आवतो नी है। अन जो भी हाग लाऊँ ना, वो मूं हमेशा साफ करीन, ठकोणे करीने ईज मेलूं, क्योंकि मने टाइम नी रहतो, पसे अगर मूं साफ करीने हाग नी मेलूं तो वो हाग सब खराब वी रो है। तो सब हाग मारे साफ करे अच्छी तरह थी। अने जो खास करीने जो पत्तो वालो हाग वी है वो तो एकदम साफ करीने मेलनो पड़े, डब्बा वब्बा पानी भी नी राखनो पड़तो है, नीतर वो सब खराब वी रो है। तो मूं साफ करीने मेलूं, पसे फटाफट लेन मारे वणावणी ज री है। तो अठे है ना मैं धोणा, मेथी, पालक जो भी लाई तो वो सब साफ करे करीने मेली रू हूँ। अन मैं ना स्पेशली ये डब्बा राखूँ, जो डब्बा में पैक कीदूँ तो वो हर दिन मळे भी रू अन मारो काम भी आसान वी रू कि जरे साइजे जरे फट देन मूं निकाले हकूँ, थोड़ा भाई रे साइजे तो वे भी फट देन निकाले हके, नीतर वणा ने खोजवा में घणी प्रॉब्लम वी है। अठे मैं लाया था वटोणा, तो मारा तो वासण धोराई रिया था, तो मूं टेंशन क्यों लूँ? तो मैं मौका रो फायदो उठावता उठावता वटोणा ही सोलीन फ्रिज में मेलिया रहा था कि जरी सुबह मारे साइजे या जरी भी टिफिन विफिन वणावा हारू साइजे, तो मूं फटाफट मारे यूज में आवे रहा। तो अठे मारा वटोणा ही मैं खोलिया रहा था, मारो बीजू सब हाग भी पैक वी रू तो। लारे थे देखे हको कि वासण धोराणा रहा था, शायद मारे हिसाब थी बेसिन साफ वेतो तो, कोक तो वे रियो तो, अन वो सब करे रिया। बेसिन साफ हुआ रे बाद मने पूछता था कि तू किचन साफ करी कां? मैं क्यो मारे तो अजे हाग भी साफ नी हुआ है, जो तो मूं करी री हूँ, पसे फटाफट हाग साफ कीधो, सब फ्रिज में मेलियो। एंड आज का व्लॉग में अतरो ही, हम मिलेंगे कल।